लहरी के तीन पाटा लहरी के तीन पाटा तीनों का चना रे तीनों का चना रे दूल्हा के तीन गो पैनी तीनों रंगवा जे दूल्हा के तीन गो पैनी तीनों रंगवा जे एगो घूमे अलिए गलिए एगो हाट बाजार एगो हाट बाजार एगो हमरा भैया रे सुतला बेहाल एगो हमरा भैया रे सुतला बेहाल। सुन लो हो कैमरामैन, ठीक से वीडियो बनावा ना तो गाड़ी सुनबा खाली ना हो जी। हाँ गरियावा ना एगो तनी कैमरामैन पर जोड़ के गरिया ना दो ना आ ना। अच्छा चल तू का करेलू रील उल बनावेलू? हाँ सुने नी डांसो करेलू का तू? हाँ। खूब अच्छा अच्छा डांस करेलू। हाँ। कौन